قديم ابرو موجوداي در ديدار ابرو خدا کا خدا گبرو بڑا خدا کا دل تارور قديم ابرو اگر يا تارور مامو دي گبرو سخت خدا شيني اصل زداري تیری شيني اصل زداري اصل زداري هتا بجيا تارور تارور سخت خدا ہے بلا هو زمدتا ہے रही सलवारी मेहरबानी कल रही नई बिना मनाए रही मेहरबानी अजय सरवान नगर का उठे इनाम नगर उठो इनाम सोलदार नगर का उठो अजय भैया सब खजाना नगर उठे नगर नगर का उठो सरवान सफल कर लो नगर समान तेरे मुकलो अरे चले सर अजय चले सर बजे चले सर कारीगरी